अभी तो आम के सीजन चलता तो हर घर में तरह तरह के आम के अचार बनता। तो एक बार हमरा ऐसा अचार बना के देखी रहुआ लोगन के बहुत पसंद आई। ये अचार हम अपना दादी से सीखले रहनी। और ये अचार बने के तो चाहे गुठली वाला आम से, लेकिन हम गुठली काट नहीं खी सकत, बहुत सख्त हो गई बा। चलते हम बिना गुठली के ही एकरा साइड वाला भाग के छोटा छोटा टुकड़ा में काट ले बानी। काट के सुखा के रख ले बानी। अब एगो बनाए मसाला में 50 ग्राम सूखा मिर्चा, 50 ग्राम जीरा, 50 ग्राम सौंफ, 50 ग्राम ही मेथी बा। पहले मसाला के भूज ले बढ़िया से, कि भूजल जरूरी बा। भूजला से बढ़िया एकर खुशबू आवेला। ओकरा बाद डालब, काहे कि राई के तो भूजल ना जाला। राई और सरसों खाली गरम करब। तो 50 ग्राम ही राई ले बानी, काला वाला राई हटे। और 50 ग्राम एकरा में डालब पीला सरसों। और सरसों और राई के खाली गरम करब मसाला के साथे। जब गरम हो जाई तो निकाल के एकरा के रख देब ठंडा होए खातिर। जब ठंडा हो जाई तब मसाला के तैयार करब। मसाला तैयार हो चुकल बाटे, ठंडा होए खातिर रख देहब हम। अब वही कढ़ाई में डालब तेल यहाँ हम 700 ग्राम ले बानी। जितना आम काट के रख ले बानी उतना 700 ग्राम तेल कम बा एकरा खातिर ठीक। ओकरा के तेल के गरम करब। तेल जब बढ़िया से गरम हो जाई तब एकरा में डालब हींग। जब तेल एकदम फट जाई और हींग के खुशबू पूरा आवे लगी, ओकरा बाद तेल बंद कर देब गैस के। गैस जब बंद हो जाई, एकदम तेल ठंडा हो जाई, ओकरा बादे आगे के काम करे के बाटे। सब्जी ऐसा छौंके के नहीं खे, छौंकले ही खराब हो जाई। जब ठंडा हो जाई तब एकरा के डालब आम के। चला के थोड़ा ठंडा कर ले बानी। अब डालब जो आम काट के रख ले बानी ओके डाल देहब। एकदम ठंडा भइला के बाद डाल के ओकरा बाद गैस के जलावे के बाटे। जब गैस जल जाई तो बढ़िया से ई सब्जी ऐसन पक जाई। एकरा में धूप लगावे के कोनो ज़रूरत नहीं है। ये बिना धूप के अचार बन के तैयार होखेला। और ई मत सोचब रउआ लोगन कि एकरा के रखल ना जा सकेला, ख़राब हो जाई। एकदम ख़राब ना होला, ये सालों साल अचार चलेला। देखिए हमार एकदम बन के तैयार हो गइल बा। गैस के बंद कर देले बानी, ठंडा होए देब एकदम। जब बिल्कुल ठंडा हो जाई ओकरा बाद एकरा में डालब मसाला। 4 चम्मच हल्दी डालले बानी, 4 चम्मच में कश्मीरी लाल मिर्च डाले के बा कलर खातिर, ताकि देखे में बढ़िया लगे। ओकरा बाद जौन मसाला बना के रखले बानी हम, ई मसाला अंदाजा से डाल देहब। ओकरा बाद डालब नमक। अचार में तो तेल और नमक बढ़िया से डालल जाला, जौना खातिर बढ़िया लास्टिंग करेला। ओकरा बाद ई हवे कलौंजी, एकरा के हमनी के यहाँ मंगरैल भी कहल जाला। और डालब थोड़ा सा अजवाइन। ओकरा बाद बढ़िया से एकरा के मिक्स कर ले। बढ़िया से मिक्स करे के बाद ताकि टूटे ना, एमे गुठली नहीं के चलते टूटे के भी डर बा। एकरा के बढ़िया से हल्का हाथ से मिक्स कर लेवे का मसाला के। मसाला और तेल एकदम बढ़िया से जब मिक्स हो जाई तब एकरा के शीशी में भर के रख देब। और आराम से एकरा के एंजॉय करी। बन के तैयार हो चुकल बाटे। एकरा के खाइल शुरू कर सकतानी लोगिन। रउआ लोगन हमार वीडियो के कहाँ से देखेनी हमरा कमेंट्स में बताएब। और चैनल पर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर लेहब। यही तरह के रेसिपी लेके हम आवत रहेनी रउआ लोगन खातिर। ई रेसिपी हम अपना दादी से सीखले रहनी। हमार दादी ई अचार बनावत रहली। आ ई सालों साल हमनी के एकरा के खात रहनी सन। ई अचार ख़राब ना होखेला।